हेलो दोस्तों, नमस्ते। हमारे YouTube चैनल पर आप सभी का स्वागत है। दोस्तों, आज मैं एक गीत आप लोगों को सुनाऊंगी। जो गीत का नाम है वीडियो कॉल फोन करा बालम खेतवा में बाटी। और इस गीत के भाव को समझना, एक औरत अपने पति से क्या बोल रही है। उसके पति परदेश में हैं और क्या बोल रही है, आप लोग इस गीत के भाव को समझना और कमेंट के माध्यम से बताना। हमारी आवाज में सुनिए गीत। वीडियो कॉल फोन करा बलम खेतवा में बाटी। वीडियो कॉल फोन करा बलम खेतवा में बाटी। खेतवा में बाटी बलम खेतवा में बाटी। धान हम कटाए बाटी आलू बोत बाटी। धान हम कटाए बाटी आलू बोत बाटी। देख के बतावा बलम कैसे बा किसानी। देख के बताओ बलम कैसे बा किसानी। कैसे बा किसानी बलम कैसे बा किसानी। देख के बताओ बलम कैसे बा किसानी। वीडियो कॉल फोन करा बलम खेतवा में बाटी। वीडियो कॉल फोन करा बलम खेतवा में बाटी। खेतवा में बाटी बलम खेतवा में बाटी। चना हम बोए बाटी मटर बोत बाटी। चना हम बोए बाटी मटर बोत बाटी। देख के बतावा बलम कैसे बा किसानी। देख के बताओ बलम कैसे बा किसानी। कैसे बा किसानी बलम कैसे बा किसानी। देख के बताओ बलम कैसे बा किसानी। वीडियो कॉल फोन करा बलम खेतवा में बाटी। वीडियो कॉल फोन करा बलम खेतवा में बाटी। खेतवा में बाटी बलम खेतवा में बाटी। धनिया हम बोए बाटी मेथी बोत बाटी। धनिया हम बोए बाटी मेथी बोत बाटी। देख के बताओ बलम कैसे बा किसानी। देख के बताओ बलम कैसे बा किसानी। कैसे बा किसानी बलम कैसे बा किसानी। देख के बताओ बलम कैसे बा किसानी। वीडियो कॉल फोन करा बलम खेतवा में बाटी। देख के बताओ बलम कैसे बा किसानी। देख के बताओ बलम कैसे